खेबे करी कमरिया ऐसे कर बोलो फोड़ दे कहाँ गए लो मनीषा? अरे खाए खाए हाथना लिट्टी खाता रू तब तार दे चढ़त नहीं खे। लिट्टी पुलाव तलाव अभी अभी गाना बजाना रवा सब सुनने किनका से प्रोग्राम का दूसरा चरण फिर हम आहा प्रस्तुत हो रहे हैं। ले लो पैसा, ले लो। अरे हमरे भाई बड़े भाई हमार नमवा का परी भैया का नमवा भैया का जेपी भैया जेपी हजारों हजार रुपया आके और वह छपरा जिला स्टाइल में वो बारिश कर देने आहा बना रहे जय हो बच्चा से। बनल रहे अब देख लिया ऐसा नाम बोलवा दे कि अब हमरे पिटाई के पड़ जाओ। जाई बिना खइले आगा जाई रहुआ जाई। एगो देहात में कहावत होला गार्जियन लोग, उल्टा चोर कोतवाल के डांटे डांटे आही लंगटिन घूम घूम कपड़ा बांटे। एगो लड़की हो इसको खुद अभी तिलक का ओरिजिनल गीत नहीं गाने आया। यदि यही जो हमार माई बैठल बड़ी चाची बैठल बड़ी तिलक जब के करो घर पे आवे तो सर्वप्रथम गीत ओकरा में मार्केबल पुरान गीत का हो ई अभी तक ले तारा ना बुझाई। कौन पैरोडी सिखाता रहो सुदर्शन जी से कुछ लिखवावे लो ना। हां ई कहतर की अरे बेवकूफ देखत हमरे कहतर अरे बेवकूफ। अच्छा अब तोर बोली निकले लागल ना। पर जाम गइल चिराई के तू ही मनीषा रहलू हनो ए मनीषा एने तक ओही न तू मनीषा रहलू के तार गोड़वा नकिया तारे हिजा रहे गोड़वा तो आज लगल बोल बोल के बतियावे अरे बेवकूफ। अरे बा अब हमरा बुझा गई अरे बेसमा अब हमरा बुझा गई कि तू अपना पप्पो के कितना मान सम्मान करत है। बहुत रखा पढ़ाने में जिसको जमाने लगे वही आज हमको सिखाने लगे जिसको सिखाने में जमाने लगे वही आज हमको सिखाने लगे जिसको सिखाया मैं चलना संभल संभल कर वो हवा में कबूतर उड़ाने लगे। अरे अभी पेड़ पर चार दाने नहीं लगे चारों तरफ से निशाने नहीं लगे। पढ़ने पढ़ाने का माहौल कहाँ है पता चल रहा है कि मोबाइल पर मैसेज आने जाने। बाप रे बाप बीसोती वही दिन तार मैसेज देखनी हमारा हाथ फेल हो गई जा तार मैसेज के प्रणाम करता मैसेज के गोड़ लगाता अच्छा मनीषा आतना बियाह तिलक में तो गइल हो आहा यदि कोनो दुल्हा के धोती पहना के आ तिलक देखले बड़ी धोती पहना के बियाह होला माई बहिन लोग आहा धोती पहना के दुल्हा के बियाह होला एकरा बियाह हो तिलक ना होला आ वही में धोती पहना के एगो लड़का के खोल के धोती धोती कोने दुल्हा के धोती चला दी मेरा धोती जूता जूता कोने दुल्हा के जूता चला लेके भागल कूता जूता लेके भगला सकूता ए बाबा टाई टाई कोने हा दुल्हा के टाई जलाली पहिरावा टाई टाई लेके भगला समाई। हाँ आई हो कौना पाछा पाछा कोने हा दुल्हा के पाछा जलाली साजावा पाछा इतना तोरा मारबो ना इतना मारबो कि लगता ना कि डीजल भरी थी। देह सुख के भइल छुहारा देह सुख के भैया छुहारा झटका ऊंचा रहे
धोती पहनावल जाए दुल्हा जब बराती जा है तब अब मड़वा में बियाह होई दुल्हा के तो धोती पहनल जाए लेकिन तिलक में ना हमरो बियाह भेलक है ठीक से यूट्यूब खंगारा ठीक से तोरा बियाह होतो तो जान जबे कि कैसे होवे तिलक 25 गो संगे रहो कल से के 25 गो लगे ना हो पाई भाई बड़े सुंदर गीत संगीत बोले कितनो सुंदर बाजी ना हो पाई ब्याह जी के मुखार से सुननी बढ़िया लगल कहा तनी कि उल्टा चोर को तवाल के डाटे है लंगटी घुम कपड़ा बटे पर लगा में नहीं खे ता है ना सुधार देने के लगा में आ जाई व्यास का बोले के पहले सोच ली इहे सरिया हम बार रौरा के पहले कहत रहनी हां ऐसा शब्द हम रौरा के बोलले रहनी हां आ ओहे में त है दो चार गो बाणे ए महाराज जब अगर कोनो भैंस के दाम होखेला अगर भैंस के 60,000 दाम भइल अठइवा पूरा बैठेला से बुझाला कि 2800 के दाम भइल ब्यास बोलत रहे एगो ब्यास के फर्ज बने था कि हम बोले बने तो हो बोला लेकिन तू ल जौन बोल देता रहे तू हमरा के भौजी कहत रलो होई सब लोग तहरा दीदिया लोग के भौजी कहेला बड़ी सुंदर हम ना कहे जी सरकार हमने से इतना भारी पाप ना हो नहीं माने ये लोग सोच कहां ले बाटे माने भौजी कहना बात को कहत नहीं रो शादी बियाह भइल ओकर कोनो एथियो चाहे नु ता ना बियाह गा दे प्रूफ चाहिए अरे ये लोग मुंह में गंदा भर गेल बा गंदा छोड़ी का कही नहीं यहाँ के हम बोलल नहीं देखले रौरा बनी एगो ई वाला आ एगो का नाम हटे विवेक जजवाला सबसे तो ज्यादा बिगड़ल विवेक आई हो के कबो कबो कहिले देखले बनी तो काहे झूठ बोली आ कह तरीका धोती पे बियाह तिलक आहा एगो बात कहने हो कि चलल बारू तिलक चढ़ावे धोती पे बियाह होला तिलक चढ़ेला धोती पे कदू धोती पर तिलक ना चढ़ला ई बतिया अपना बाप दादा से जाके पूछब कि बियाह हवा राउर लोग के भई रहे तो ओकरा का कोट पैंट रहे ओकरा कोट पैंट रहे भारत के सभ्यता का हो इगर ताता जीन्स पहन के कोई रहल बियाह भारत के सभ्यता का हो धोती कुर्ता भारत के सभ्यता धोती कुर्ता है याद रखी रहो बड़ी सुंदर निकल गए ए महाराज हम इनकरा के का कही सूरज कही ओहू में आग होला सूरज कही ओहू में आग होला कि चांद कही ओ चांदो में दाग होला अरे पागल अरे सब में के बात त ई बाटे हम तहरा के बानर कही काहे कि बनोरो में दिमाग होला तारा बाबू हो नहीं खे का बोले के बारो समझे में नहीं कहत मुझे तिलक चढ़वा देलु हो तिलक के पीछे के गीत गौने ना गइलु हो देखो यही बात बता 500 दे दे 500 के निकल रहल 500 निकाल दे लगे गुड़िया मारे बिहान ने हिम्मत बा गुड़िया लगी धोवे उका दोई बेचारी एगो लगी गुड़िया सैंडल से मारे अरे दिल से बड़ी सुंदर है के सैड सॉन्ग गइनी हो होली गीत गइनी हो आ तिलक जहां चढ़ाई नी हो तिलक हम जहां चढ़ा के छोड़ देलनी हो हम रौड़ा के प्यास बनती कब जहां से हम कथा छोड़ देलनी हो ओइ जैसे रोड़े आगे बढ़ती तब याद न त ब्यास न त सफल लगड़ास मनीषा तू मार्केट में आइल बाड़ू तो मनीषा चटक गौनई गावा ए मनीषा तू मार्केट में आइल बाड़ू हां अपना निमना आवाज लेके आइल बाड़ू ना आवाज मारल तो बुझाले कोनो बिलाई चिल्लाता कोनो पील चिल्लाता रही आवाज में मधुरता होनी चाहिए आवाज में कसक होना चाहिए क्वालिटी होना चाहिए क्वांटिटी होना चाहिए ऊपर नीचे करो कबो कबो मैं अपने आप को बड़ाई नहीं करता यहाँ पर नौजवान भाई लोग हैं आप लोग मुंबई का मशहूर गायक कलकत्ता का कुमार सानू का नाम सुने होंगे थोड़ा सा कोट देना बाबू कोट का हूबहू टू उसका लगेगा कुमार सानू दादा का संभाला था मैंने बहुत अपने दिल को धीरे धीरे से
मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना। जब से तुझे देखा दिल को कहीं आराम नहीं, एक तेरे सिवा मेरे होठों पे कोई नाम नहीं। बन गया हूँ मैं तेरा दीवाना, धीरे धीरे से। अरे तो कुछो से मार दो, हम तो मरवावे खातिर तैयार बोले जन्म मार दे धीरे धीरे से दिल को चुराना। कुमार सानू दादा का मैं बहुत बड़ा खुद बचपन से फैन हूँ भैया। एक पल भी ऐसा ना गया हो मैंने तेरा दर्द न लिया हो। कितने दिनों के बाद मिली हूँ, जरा बताओ मुझे सनम, इतने दिन तुम कहाँ रहे, इतने दिन तुम कहाँ रहे। होई तारा से होई ना होई, विचार करो, आप प्रयास करो हो कि अभी बच्ची हो। लेकिन कहाँ रहनी हम सो ऐसा ना जमाना। अरे कि कैसा ना जमाना आ गई, अरे बावरे बावरे गाना आ गई। पंकज भैया मैया जाना 20 रुपया दे देना मैया दे देना अगर बहनिया के पैसा में तो पैसा मांगे के ना पड़ेला ना निमना कोई को पैसा दिहन लो। हमारा पंकज सिंह जो कलकत्ता से खास करके चल के आए गीत संगीत सुनने के लिए, पंकज भैया को बार बार हार्दिक स्वागत अभिनंदन करता हूँ। बना रहे पंकज से बना रही रहेगा। आज भोजपुरी अच्छा गूगल पे नंबर बोले के बा गूगल अच्छा हमर पे फोन नंबर बा आ मनीषा जी के गूगल पे नंबर बा गूगल पे नंबर डाल दे हमरा के पे फोन पर डाल दे आ मनीषा के गूगल पे में पैसा डाल दे ट्रांसफर कर लिखी नंबर लिखी नंबर बताओ मनीषा गूगल पे 6207 7714 अब देख तू अपन नंबर मत बोल पैसा तहरे बचल लगाए बे तुरंत और जिंदा चप्पल लग जाए तो पहले कपार पर चढ़े के बाद बना हां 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 मनीषा देखो अभी तू साल भर से वायरल भइल हां आइने तक वायरल गर्ल बाड़ू तू वायरल गर्ल बाड़ू अभी आ तारा के वायरल करे वाला यही बाड़े आप फेसबुक पे तो वायरल हो गइल बाड़ू 500 दे दो 500 भैया डाल देले बाड़े डाल देले बने आवाज आवाज करल ना है उतना कस के आवाज कर देला खा अच्छा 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 म्यूट करके डालता नहीं का म्यूट करके डालता नहीं ऐसे आवाज आवाज सुनाई नहीं देते म्यूट करके मत डाली अरे भाषा भोजपुरिया धुरिया में मिलावता बढ़िया बढ़िया प्यास अपन पगड़ी गिरावता
भाषा भोजपुरिया के धुरिया में मिलावता बढ़िया बढ़िया प्यास पगड़ी गिरावता खाध वाला खाना आ गई खाध वाला खाना आ गई बार बार गाना आ गई बारिश कर देनी लयदार का धरती हो जनकार का धरती हो अलकार का धरती हो ए जा रुपया मांगे के ना पड़ेला ना निमना गोइबू तार का रुपया मिल ऑटोमेटिक अभी तो कहत रहे कि मैया के तनी आगे पैसा दे दे के नेग हो गई के बरियारी नेक मांगती है